दीनन जा दुख दूर कर, जानी जानन हार। शरण पेखे साथ दे, नानक निर आकार। जग में जंहिंजो माओ न पीओ ऐं मित्र भिराता यारो ना, नाम थिए आधार उन्हीअ जो, नाम बिना आधार ना। उम्र जॾहिं थिए थी पूरी, जमदूत अचनि था कनि था तंग, संग न उन दम हलंदो कोई, नाम जो नालो हलंदो संग। सिर ते अचे जे रंज मुसीबत, मुश्किल मूं ॾेखारे थी, नाम जो नालो दूर करे दुख, भक्ति मुश्किल टारे थी। भाव सागर मां तरणु कठिन, पुण्य दान हज़ार कजनि, हिकिड़े हरिय जो नाम थो तारे, पाप हज़ारे दूर थियनि। गुरमुख गुर जे सुबत में, सतनाम जो जाप जपींदो रहो, नानक सुमिरे सुख कर हासिल, दुख ऐं दर्द कटींदो रहो, दुख ऐं दर्द कटींदो रहो। दुनिया सॼीअ जो राजा भी, दुनिया में दुख पाए थो, सोई सुख थो माणे जेको, नाम जपे ऐं धियाए थो। केई बंधन केई फुरणा, केई बंधन केई फुरणा, केई फांसियूं केई फंद, जाप कंदा जगदीश जो जेके, तिन जा आजा थींदा बंद। रंग बिरंगी माया जा सुख, की न बुझाए सघंदा प्यास, अमृत रूपी नाम जे जल सां, मिटे थी मन जी सारी त्रास। जेको अकेलो आयो आहे, तंहिंखे अकेलो वञिणो आ, संग हरिय जो नालो हलंदो, संग उहो ई हलणो आ। अहिड़ो नाम विसारी छो थो, नाम सां नीहु लॻाए बंदा। नानक गुर जा वचन ॿुधी, जप नाम परम गत पाए बंदा, जप नाम परम गत पाए बंदा। सहसे बाहुन वारनि जो भी, कीन थियो नेतारो आ, नाम जो नालो मुक्ति ॾे थो, नाम प्रभुअ जो न्यारो आ। विघ्न हज़ारे विख विख ते, विघ्न हज़ारे विख विख ते, ऐं राह में रोकना खूब पवन, नारायण जे नाले साईं उन जा बेड़ा पार थियनि। जीअण जो ऐं मरण जो फेरो, बंदे खे फेराए थो, नाम जपण सां जूण रहत थी, चैन अनोखो पाए थो। मन ते गंद गुनाहनि जो आ, साफ़ थिए कीअं मेरो मन, पाक पवित्र पाप खां थींदे, साहिब हिक जो कर सुमिरन। ओट अलख जी वठ तूं बंदा, राम नाम जो लॻंदो रंग, संतन जो संग नानक कर अनमोल आहे, संतन जो संग अनमोल आहे, संतन जो संग।
परे जित जाए न मेलन कोहन जी। उन मंजिल में मूर्ख मन खण पूंजी नाम जी सुमिरन जी। मंजिल औखी पंध परे मंजिल औखी पंध परे ऐं वाट ते आहे कारी बाट। हथ में खण सतनाम जो दीपक रोशन थींदी तुंहिंजी वाट। मंजिल औखी पंध परे जित कोई न कंहिंखे ॼाणे थो हिकु ॼाणण वारो ॼाणे थो ऐं सुञाणे थो। मंजिल औखी पंध परे जित तेज़ तिखी उस साड़े थी। नाम जो नालो छांव करे उत छांव उहा मन ठारे थी। मंजिल औखी पंध परे जित पाणीअ लाइ जी तरसे। बादल थे भगवान जो नालो नानक अमृत बरसे थो। नानक अमृत बरसे थो। धंधो ऐं वहिंवार था सम्झन जग में भगत हरिय जो नाम। सुमिरण जेके साधु कनि था तिन जे हृदय में विश्राम। जेके दास उन्हीअ दाता जा जेके दास इन्हीअ दाता जा दाता तिन जो सहारो आ। उन साईं जे सुमिरण सां थियो बंधन जो नितारो आ। निश दिन साधु संत उन्हीअ गुण वारे जा गुण ॻाइनि था। नाम जो नालो दारू समझी पंहिंजा रोग मिटाइनि था। भगतन खे भगवान जो नालो मालो खज़ानो दौलत। बख़्शी बख़्शण वारे तिन खे पंहिंजे नाम जी नेमत। नाम जो रंग लॻे थो जिन खे रंग में रंग जी लाल थियनि। नानक तिन ते महर थिए वीचार जी विरती वीर रखनि। वीचार जी विरती वीर रखनि। नाम हरिय जो रहबर थी मुक्तिअ जी राह बताए थो। नाम हरिय जो यादि करण सां बंदो आनंद पाए थो। जेके प्यारा भगवत जा नाम उन्हनि जो रूप ऐं रंग। जेके नाम धियाइनि तिन जे रंग में हरगिज़ पवे न भंग। तिन जी शान वॾाई जग में जेको नाम धियाइनि था। नाम हरिय जो यादि करण सां साधु सोभ्या पाइनि था। ऐश ख़ुशी आराम उन्हनि जे लाइ हरिय जो नालो आ। नाम जपण सां रोग न रहंदो नाम जो नाम निरालो आ। नाम वसे थो तिन जे मन में नाम जी साधु शेवा कनि। हिकु ख़ालिक जी हिकु मालिक जी सेई नानक पूजा कनि। सेई नानक पूजा कनि। नाम हरिय जो माल खज़ानो साधु आहिनि शाहूकार। पाण धणी सा दौलत ॾे थो पाण करे थो महर अपार। नाम हरिय जो ओट अजो आ। नाम हरिय जो ओट अजो आ। नाम हरिय जो पुष्ट पना। सुमिरण में परताप उहो आ जंहिंजो अंत न आहे ठाव। तानी पेटी मिसल लीन थी
भक्त वठन भक्तिय जो सवाद, नाम जा अमृत रूपी प्याला, पियन था कन था नाम खे याद। अठई पहर जपिन था जेके नाम जो नालो याद अथन, केॾो भी हू पाण लिकाइन, संत सचा कॾहिं न लिकन। भगत हरिय जा जेके टिन कई, मुक्ति लखन हज़ारन जी, नानक से टरी विया जिन, संगत कई सचवारन जी, संगत कई सचवारन जी। नाम खे जेको ध्याए थो, सो पार जात खे पाए थो, काम दीन जा पाए पदारथ, गोविंद जा गुण गाए थो। जंहिं जूं ॻाल्हियूं आनंद वारियूं, जंहिं जूं ॻाल्हियूं आनंद वारियूं, तंहिं जूं ॻाल्हियूं गाए बंदा। साईं जे साराह सुणी तूं, दुख ऐं दर्द मिटाए बंदा। नाम जी महिमा सां संतन जो, हिरदो थो भरपूर रहे, तिन संतन जो तेज ॾिसी, खुद पाप कपट थो दूर रहे। सुबत जेके संतन जी कन, भाग वारा इंसान उहे, शेवा कन था साध बणी, भगवान में धारिन ध्यान उहे। नाम जे नाले जहरी नेमत, भी न जगत में नेमत आ, नानक कह कह गुरमुख खे, नाम जी मिलंदी दौलता, नाम जी मिलंदी दौलता।